शर कबीले जे चीफ सरदार मीर शहरियार खान शर जो मुख्तसिर तारुफ आवाज अब्दुल मजीद शर ऐं तहरीर अब्दुल हकीम शर। सिंध जी सरजमीन अहिड़ी त सबागी आहे जिते केतिरनि ई मांझी मर्दनि जनम वठी तारीख़ जे अमर किरदारनि में पंहिंजो नालो लिखरायो आहे। सिंध जे गुलशन जे गुलनि मां चीफ सरदार मीर शहरियार खान शर बि हिकु आहे जंहिं मां हमेशा सचाई जी सुगंध अचे थी। चीफ सरदार मीर शहरियार खान शर उन वक्त सियासत में आयो जॾहिं ज़िलो घोटकी माज़ी जे बदनाम कबीलाई झेड़ा कराए ज़ात परस्ती जे नाले ते वोट वठंदड़नि जे वर चढ़ियो रहियो। सरदार मीर शहरियार खान शर ज़ात पात जे फर्कनि खे पंहिंजे हथ जोड़ी वारी वाट सां ख़त्म करे ॾेखारियो। ॻोठ ॻोठ घर घर वञी ज़ात परस्ती वारे तसवुर खे ख़त्म कयो। मीर साहब जी अवाम में पवीराई ॾिसी मुखालफ़नि जूं निंडूं हराम थी चुकियूं हुयूं। इन करे इन मर्द मुजाहिद के ईसाइण लाइ हिन मथां मुख़्तलिफ़ थाणनि ते 37 कूड़ा केस दाख़िल कराया हुआ, पर मीर साहब जे पहाड़नि जेतिरे हौसले खे तिर जेतिरो बि लोॾो कोन आयो ऐं मीर साहब पंहिंजो पाण खे अदालतनि आॾो पेश कयो। अदालत सगोरनि बि इंसाफ़ जी तक़ाज़ा खे बहाल रखंदे मथस दाख़िल कूड़नि केसनि मां खेसि बाइज़त बरी करे छॾियो। बिल आख़िर मीर साहब 2013 जे आम इंतख़ाबात में हिस्सो वठी हुकूमती धुर जे उम्मीदवार सां मुहाॾो अटकायो ऐं 27,000 खां कुझु सौ मथे वोट खणी ॾेखारिया। मीर साहब खे ईंदड़ 2018 जे इलेक्शन जी तयारी ख़ातिर 5 सालनि जो डिघो अरसो मिली चुको हुयो। मीर साहब बि वक़्त जो पूरो क़दुरु कयो ऐं आराम खे न बल्कि अवाम खे तरजीह ॾिनाई। अवामी राब्ते खे पहिरियां खां वधीक तेज़ करे छॾियाई। वक्त गुज़रंदो वियो, काफ़िलो बणजंदो वियो। नेठि 2018 जो इलेक्शन बि अची वियो जंहिंमें हिकु भेरो ॿीहर साॻियो ई उम्मीदवार मदे मुक़ाबिल हुयो। मीर साहब नेठि 50,000 खां मथे वोट खणी कामयाब थियो, जंहिंजो आवाज़ अॼु मिसकीन मारूड़नि जो भरझलो थी सिंध असेंबली में गूंजी रहियो आहे। मीर साहब सिंध जो हिकु अहिड़ो बहितरीन किरदार आहे जेको इंतकाम ते यकीन नथो रखे। मीर साहब चए थो, मां मुखालिफ़ खां इंतकाम वठी खेसि ईसाइण जो क़ाइल न आहियां। मां मोहब्बत जो क़ाइल आहियां ऐं मोहब्बत ॾेई मुखालिफ़नि खे बि पंहिंजो मोहसिन बणाइण जी कोशिश कंदो आहियां ऐं मुंहिंजी इहा कोशिश हमेशा कामयाब थिए थी, छो जो ही जहान मोहब्बत जो जहान आहे।